खबर म आगू बाढ़बो। कोरिया जिला के जंगल मन म पेड़ मन के कटाई ए दिनों तेजी ले चलत हे। फेर इहां वन विभाग अमला कुंभकर्ण के नींद म सोवत हे। एक कति जिहां कोरिया जिला वन संपदा से भरे हुए हे, तो उहें दूसर कति बड़े-बड़े पेड़ के कटाई कर लकड़ी मन के तस्करी भी जोरों म हे। फेर वन विभाग अमला अउ स्थानीय प्रशासन एखर रोकथाम लगा पाए म असफल दिखाई देवत हे। हमर न्यूज़ 36 के रिपोर्टर जब ए जंगल के दौरा करिस, त देखे म मिलिस कि बड़े-बड़े पेड़ के कटाई जोरों म चलत हे अउ उंखर तस्करी करे जावत हे। यहाँ काफ़ी नीलगिरी के वृक्ष आप देख सकते हैं लगे हुए हैं और यहाँ काफ़ी बड़े स्तर पे देखा जाए तो यहाँ से नीलगिरी की वृक्ष को काटा जा रहा है और इसे बड़ी मात्रा में बेचा जा रहा है। और यहाँ ना ही शासन, प्रशासन या फॉरेस्ट विभाग के कोई भी अधिकारी इस पर ध्यान नहीं दे रहे हैं और धीरे-धीरे यह मैदान का रूप धारण कर रहा है और फॉरेस्ट अधिकारी ना यहाँ कभी आते हैं। छोटे से ब्रेक बर इहां रुकत हन, फेर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।